नाज़रीन आवाज़ न्यूज़ में भली कार आवा यहाँ बिशारा सुमरो नजर जनासी खा कौमी असम्बली जो अहम इजलास अॼु थींदो हुकूमत पारां मिनी बजट मंज़ूर कराइण जो इम्कान मुखालिफ़ धुर बि गॾिजाणी घुराए वरिती ओपोज़िशन लीडर शहबाज शरीफ़ पार्टी जे समूरनि MNS खे तलब करे वरितो हाज़िरी यकीनी बणाइण जी हिदायत पार्लियामेंट में मुखालिफ़ धुर जे स्टीयरिंग कमेटी जो इजलास भी थींदो बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं शहबाज शरीफ़ विच में मुलाक़ात जो इम्कान मालियाती बिल मंज़ूर कराइण लाइ सादी अक्सरियत घुरबल हुकूमत 172 मेंबर पूरा करण लाइ सरगर्म थी वई। सिंध हाई कोर्ट असासा रेफरेंस केस में PP अॻवान मंसूर वसाण जोबुरी ज़मानत में 25 फरवरी ताईं वाद करे छॾी अदालत ईंदड़ ॿुधणी ते इंक्वायरी जारी रखण या बंदि करण बाबति जवाब तलब कंदे जांच ऑफिसर खे पेश थियण जो हुकुम ॾिनो। PP अॻवान मंसूर वसाण चवे थो अॻु बि चयो हो ईंदड़ 3 महीना अहम आहिनि कुझु थियण वारो आहे या हुकूमत न रहंदी या वज़ीर आज़म बाबति फ़ैसिलो थींदो -1 भी थी सघे थो माज़ी में बि ॿ वज़ीर आज़म रहिया आहिनि हाणे कलंदर जी अहिड़ी धमाल लॻंदी जो केर बि न बचंदो। मुल्क में कोरोना वायरस के 3 मरीज़ फोत हयाती विञाईंदड़नि जो अंग 28,972 थी वियो। NCOC मूजिब 24 कलाकनि दौरान 1,649 नवां केस रिपोर्ट मुल्क अंदर वायरस की शरह 3.66% रही। मरी साने में वधीक हिक बाड़ी फोत अंग वधी 23 थी वियो गाड़ियुनि में वेठल सियाह कार्बन मोनोऑक्साइड सबब फोत थिया। शुरुआती रिपोर्ट में चयो वियो आहे त कार्बन मोनोऑक्साइड सबब सियाह फोत थिया। मरी जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बिजली न हुअण करे सियाहन होटल्स के छॾे गाॾियुनि ते वेहण खे तरजीह ॾिनी। मरी ऐं भरपासनि वारनि इलाइक़नि में रोडनि जी गुज़िरियल 2 सालनि खां मरम्मत न थियल हुई। मरी वेंदड़ 21,000 गाॾियुनि खे वापसि मोटायो वियो। पंजाब हुकूमत मरी साने में फोत थियलनि जे वारसनि जी माली मदद जो ऐलान करे छॾियो। फोत थियल सियाहन जे वारसनि खे 68 लाख रुपया ॾिना वेंदा। सूबाई हुकूमत जो साने जी जांच लाइ इंक्वायरी कमेटी जोड़े ऐं मरी के ज़िले जो दर्जो ॾियण जो भी फ़ैसिलो। मरी में समूरा रस्ता खोलिया विया। पाक आर्मी तरफ़ां सियाह मरी मां इस्लामाबाद मुंतकिल। ISPR मूजिब सियाहन के ट्रांसपोर्ट ज़रिए मरी खां इस्लामाबाद मुंतकिल कयो वेंदो। रिलीफ कैंप्स में मुतासिरनि खे सहूलतूं फराहम कई पियूं वञनि। राब्ते वारनि नंढनि रस्तनि खे पिणु क्लियर कयो पियो वञे। रोहड़ी वेझो क़ौमी शाहराह ते पुलिस ऐं ॾुआरियुनि में मुबैना मुक़ाबिलो पुलिस पारां मुक़ाबले दौरान हिकु जवाबदार खे मारण जी दावा। पुलिस जो चवणु आहे त ॾुआरी जी सुञाणप यासीन शेख तौर थी। सांगड़ बाईपास ते पुलिस जो ॾुआरियुनि सां मुबैना मुक़ाबिलो हिकु जवाबदार ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार। पुलिस दावा कई आहे त जवाबदार रमज़ान मरी खे मुक़ाबले दौरान ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार कियो आहे। ठुल वेझो बाईपास ते ट्रक जो मोटरसाइकिल खे टक्कर हिकु ॼणो फोत हादसे में मोटरसाइकिल सवार नियाज़ बिजाराणी मौके ते ई दम ॾिनो। लकी गुलाम शाह वेझो सकर शिकारपुर रोड ते ट्रक जे टक्कर में मोटरसाइकिल सवार फोती वियो। फोती जी सुञाणप तालिब खोसो तौर थी। अख्तियार चपड़ी के बेताज बादशाह जलाल चंड जे विछोड़े के 21 वरे विया में विया। अॼु संदसि वरसी मल्हाई वेंदी। जलाल चांडियो जा ॻायल गीत अॼु बि वॾे चाह सां ॿुधा वञनि था।